सद्यो जातं प्रपदयामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्मां भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः करविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतनमनाय नमो मननमनाय नमः गुरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्ववीर्याणाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो शिवो नाम शिवादिदेविदानमस्ते अस्तु मामात्मदेहि वर्तायां गायकन्याध्याय प्रसन्नाय भोगा यत् प्रजात्वाय त्रिविर्ताय विश्वानिदेवरवितर्दुल्तानि पदादिव जतभद्रं तन्नादिवद्यवो शान्तिरान्तरिकभूता शांति पृथ्वी शांतिरावः शांतिरोदयः शांतिर्वनवदयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांतिः सर्वको शांतिः शांतिरेव शांतिः साम शांतिरेयं सर्वेकां वाक्यवेदानकुलतोजस्थाम सर्वेकां देवैनवे सर्वेदानकुलजेनादिकिञ्जति ॐ शान्ति शान्ति शान्तिः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्तिर्भवतु अष्टोऽमृताभिषेकः नमः पार्वतीपतये ओम नमामि समीशान निर्वाणरूप विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशं